कैसे कैसे पढ़े लइका मन ला पढ़ो सिखो। ये तो जाने जो ना कुछ ना कहीं, स्कूल भेज दे बस। कैसे का तो लइका एकदम पट गधा है। हाँ? घर पढ़ाता था नहीं पढ़ाओ। एक तो पढ़े लिखे कुछ नहीं जाने। पूरा भोंडोच हे। पढ़ाए के जिम्मेदारी तोरे, हमन का पढ़ाबो? रात हो तोर बेटा मन कलेक्टर बन जाही, तो ओकर तनखा मोला देबे, पैसा ओकर। तोला काबर दिही? हमर बेटा तो हमन ला पैसा दिही। पढ़े नहीं जाने भंभाए का कथा देखबे तो। आवा रे, बता रे, भोथिया के थाना कहाँ रे? छत्तीसगढ़। और तहसील? रायपुर। अबे थाना रायपुर है और छत्तीसगढ़ तहसील है हमन के। हमन लइका मन ला भोंडो का कथा देखबे, कइका होशियार हे तेला मैं बता। अमिताभ बच्चन कोन हे रे? हीरो। और सनी देओल? हीरो। और कैटरीना कैफ? हीरोइन। और अमलेश नागेश? यूट्यूबर। देख। देखे कैसे ते भोंडो कहथस। पढ़ाई के क्षेत्र में ना ये चीज सब नहीं आए। ये देवा चंद्रा कॉमेडी, यहाँ स्कूली क्षेत्र के है नहीं चला। चल। बाप नंबरी तो बेटा 10 नंबरी।